ए सुन ना, तोर एक्स वाली, तोर एक्स, हाँ। तो यहाँ पे कितना सुंदर सुंदर मस्त साड़ी मन हे। सैया नाचे मोर लंगुरवा, लंगुरवा तो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, फोन और फाइनल शाम के हो चुके हूँ मैं अभी रेडी। और मोर छोटे दीदी कहाँ है, कहाँ दीदी? तो ये देखो, दीदी भी हमार फुल और फाइनल, ये भी रेडी हो चुकी है फुल। आज दीदी फुल खर्चा करूँ कहा है पैसे। हाँ भैया, बड़ा कम पैसे धरा बैठे, देख, अति बड़ पर्स अरे, अरे, अरे। पैसे धरे। तो दीदी अउ मैं हमन हा बोला थे कि शॉपिंग करे बर जाबो मार्केट, ऐसे करके। आए घर रख सन जाबो करके सोचबे ना, तो इसने होथे, हमन दोनों झन लेडीज हो गए, हमन हा तैयार हो गए। तोला नहीं लेगो, नहीं लेगो। एकर शकल कैसे दिखथे एकदम, और फिर लेट लगा ही है एकदम। 15 घंटा, अब 15 घंटा में तैयार होई दीदी, अब देखबे। वो तो वही छत लेट लगा थी तो भाई है। तो संगवारी अब वो ह तय होई तब जाबो, तैयार होई तब, तब तक अपन वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, दीदी ह तैयार हो गए जाए के लिए मार्केट, पर ए बेंदरू के वजह से हमन नहीं जा पावत हन। आज बहुत परेशान करके रखे, सोवत नहीं है ओकर वजह से। और टाइम देखो 4 बज गए हैं, तभो नहीं सोवत है, नींद नहीं आत है आज दोपहर में। बाबू, कैसे बोलथे बाबू? आय? ते हो, कौन देखी जी चड्डा पहन के चल? ऐसे भी कौन देखी, कैसे, वाह, कुछ नहीं हो जी। कोनो देखी करके रीना मस्त चड्डा पहन के चल बोलत ही। ऐसे भी कौन देखी मोर हाथ ले बता, सही बात है नहीं? एकदम बिल्कुल सही है। टुकुर टुकुर क्या देखते हो क्या? टुकुर टुकुर देखते हो क्या? आगे गाना वो? आगे नहीं पता। हाँ, ऊँघाथे जरूर। एक आँख में नींद की कोई चीज ही नहीं है। चल मैं सुना। ला, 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 ला। तू तैयार हो गया लल्ला? तू तैयार हो गया है? संगवारी हो, फाइनली हमन शॉपिंग करे के लिए पहुंच चुके हैं। चल ना, तेरी जा। संगवारी हो, कैसे शॉपिंग कर रहे हो, बता। पैसा खर्चा करे बर डरावत हे लगथे। कैसे? है नहीं? बेवकूफ बना के ना है संगवारी हो मोला। आओ, चल, चल। का बेवकूफ बना है तोला? हमें तो शॉपिंग करबो के हाँ, तो। हाँ, इन दोनों को बेवकूफ बना के ना है मोला। आओ, कैसे? आओ। का बेवकूफ बना है तोला? ए सुन ना, तोर एक्स वाली, तोर एक्स, हाँ। घर ले एक मोबाइल आ। तो चलो फिर चलते हैं अंदर में। वो अभी हमन हन सेल में। ए जी, ए जी, ए दे कुर्ती, कुर्ती। लेना तो 150, 250, 250 वाला कौन सा है? अरे दीदी हो बाबू, एला नहीं पहिनाओ मैं, हाँ। और कुछ दूसरा चीज है बता। तो संगवारी हो, ओकर बुआ बोले थे कि बाबू के लिए वाले कुर्ता पैजामा अच्छा रही करके। यहाँ पे लाइट गोल हो गई लगत ना, नहीं स्विच तो ऑफ है बे। अउ का है बे? ये का है रे? कुर्ती था रे, कुर्ती है कुर्ती, गाउन, गाउन एक नंबर दिखत है। मम्मी, मामी। हाँ। नहीं, हाँ, वही होही शायद। पतली दुबली मन के माही शायद हो। संगवारी हो, फाइनली शॉपिंग वॉपिंग हो गया और दीदी बहुत सारा शॉपिंग करे हैं। नहीं देखा तो घर में जाके दिखाऊँ आप मन ला। अच्छा। ये अंदर डाहन झोला में रखे, अभी अंदर डाहन से लाना बाकी है। हाँ। कैसे? इतना सारा शॉपिंग करें कि हमन उठा नहीं सकत हन, तो अंदर में रख दें, पहले ब्लॉग ही बना लेथन करके। हाँ। इतना सारा पसंद नहीं सीखे। हाँ। फुल चूना लगा दे भैया का आज बड़े सो। बाबू के लिए। बाबू के लिए लोअर। उससे थोड़ा बड़ा साइज लेंगे। हाँ, छोटा ही है ओकर में, बड़े वाले में से कुछ देखे बर पड़ी। हाँ। ठीक है। वाह, वो उतना, उसका हाइट हो जाएगा, वो तो उतना बड़ा। तो इलास्टिक है, ये हो गया। बड़े नहीं आई ओकर में? नहीं, साइज ठीक है। बड़े आही अभी, लेकिन लइका मन के बढ़त दे दी, यही वजह से। ओकर बुआ लेवत देख, इसने ठेला में लेवत दीदी है। कैसे हो? क्वालिटी अच्छा रहना चाहिए कोनो जगह ले, कैसे? दुकान में जाए के अभी ये नहीं। हाँ, हाँ। तो संगवारी हो, देखो यहाँ पे कितना सुंदर सुंदर मस्त साड़ी मन हे, और ये खासकर सूती वाला साड़ी एकदम मस्त लगत। बहुत अच्छी लगी। अच्छा, मैं कल मीशो में देखे रहे हूँ ये वाले साड़ी ही, मतलब ऐसी टाइप से साड़ी में। हाँ, हाँ ना। चल। संगवारी हो, ये स्कार्फ हरे, साड़ी बना के पहनूं बोलत हे। कितना सुंदर साड़ी, साड़ी में एक तरफा दिखी, कसम से बता। चलो बताओ, कौन बेवकूफ है? स्कार्फ जैसे लगा, साड़ी बना के पहनूं बोलत हे। ले देना जी, ले देना जी, बना के पहनूं। संगवारी हो, ये है ना, का बोलथे, एकदम मैं साड़ी हरे करके कंफ्यूज हो गए रहे हूँ जब आए हूँ तो, पर ये है तो स्कार्फ हरे जो कुछ काम के नहीं है, मतलब काम के आथे, बहुत काम के आथे, पर मैं अपन साड़ी हरे करके सोचत रहे हूँ, तो मैं साड़ी होतिस ना तो पक्का ले रहते हूँ, काबर कि ऐसी प्रिंट के साड़ी और सूती साड़ी मोला बहुत ही ज्यादा पसंद है, ओकर का। चलिए, हमन घर पहुंच चुके हैं ना, और हमन, हाँ, ये एकर कारण हमन ला जल्दी आवर लगिस आज जो। हो, ए, जल्दी बुला ली छुआ ला। हम तो शॉपिंग करे रहे। शॉपिंग ला छोड़ के हमन ला आवर लगिस हे सिर्फ एकरे कारण। तेरे भैया गुपचुप खाऊंगा बोल रहे थे, पता है? तेरे घर नहीं खाया वो। मारू मारू करूंगा। मारू मारू करूंगा बोलत हे। मारू मारू करूंगा। हाँ, भांची अभी तक पढ़ते अच्छे बेचारी है। ये है, यही बनी लगता है आईएएस। ये कौन है? वो देखो, क्या है? वैभव। वैभव। लेना पहन के देखना रे। हाँ, पटाखा तो वैसे। तो संगवारी हो, मम्मी हा दुकान में रहिस, पापा अकेला हो गए रहिस, तो बेचारा बच्चा संभालत संभालत आज सोए भी नहीं, आराम भी नहीं 6 बजने वाला है। अब काला सोबे कैसे? सोबे। बाद में कहा थी पापा। हंसत हे, हंसत देख। अरे हंसत हे, देखे ला। हंसता है, हंसता है। और देख कैसे हंसत है। कैसे देखा, देखना। तो चलो संगवारी हो, थोड़ी देर के बाद मिलथन हम। ये रीना बताही कि आज का का शॉपिंग करेन करके। आज मैं अपन बेटू के लिए एक नहीं बल्कि 10-10 चड्डी खरीद के आया। आज बहुत सारा हम बाबू ले चड्डी लेकर। बाबू, कमाल है। अब जितना सुसु करना उतना सुसु करो। ये ले बेटा, ये दे तेरे लिए। एक चड्डी। ये दे तेरे लिए। ये दे तेरे लिए। ये सब तेरे लिए बेटा। 20 रुपया भी नहीं दे, 25 रुपया, 25 रुपया। 25 रुपया, दिन तो हम पता नहीं। त संगवारी हो, ए तिकोना वाला चड्डी पहना है, तेकर ले से बने अच्छे है। कैसे? नहीं, ठीक है भाई। तिकोना वाले कपड़ा बांधे ना, तेकर से बने अच्छे वाले। तिकोना ले बांधस नहीं ते, हाँ, ओकर ले बने हैं। 8 रुपया महंगा है। त 80 रुपया के मात्र 10 पीस और 8 रुपया एक पीस पड़िस हे। हाँ, तेरा लोअर कहाँ है? एकर लिए लोअर, ये नया वाले लोअर पहना है। देखो एक मस्ती ला। छोटे होवत हे भैया। बाबू बड़े लगत रही। और कैसे का डांस ला देखो संगवारी हो, कते ज्यादा खुश। थोड़ा बड़ा हो तबे तो। ओकर लेबर ला तो कोई निकाले। तो लेबर ला कभी नहीं करे, बेचारा भी ट्राई करता है। भैया कैसे पसंद करे, देख। जा। बोला, वो लेके जा दो ना, मामा भांजा, वो बड़े साइज के। लेगे रहे हो, लेकिन बने लगी सो नापिस तो। कहीं नहीं। ए, मत, मत। मत निकाल, मत निकाल, वापस करी, वापस। ये छोटे हैं। तो वहाँ दे। कम से कम अतका, अतका वो रहती से जैसे। हाँ। अतका जैसे। तब आती से है। ऐसे पहने वाले मन छोटे पहनते हैं। देख लेते हैं। ठीक है, वापस ले। ऐसे टंगा वाले पहनते हैं। वो नहीं पहने ना, हाँ। बेकार लगथे एकदम। मतलब कोनो डाहन हाँ, अपन अपन रुचि है रे। तो पढ़ना। क्या लिखा है उसमें? जय हो, जय हो। अरपा पैरी के धार। अच्छा, अरपा पैरी के धार। संगवारी हो, हमन जब पढ़त हन तो ऐसे नहीं छपे रहतिस हे। अब वंदे मातरम बस छपे रहा है। अब तो अरपा पैरी वाले धार वाले महानदी है अपार वाले छप गए हैं। चना का होई, कुछ नहीं। हाँ, तो संगवारी हो, हम फोरा हो गए कैसे? मम्मी, मम्मी, संगवारी हो गई है, का पढ़ के सुना। ओ तो मामी बोल ये देखो, एक लोअर है ना, तेन छोटे हो गया, बेला जाए बर करना है वापस। फाइनली खाना पीना हमर मन के कंप्लीट हो चुके हे। और खाना पीना खाए के बाद में अभी चलत हे सब झन के आगे, तो पति देव एती बैठे, फिर मम्मी, दीदी, भांचा। सब गाड़ी हो। हाँ। अपन प्यार दू, मामी मन ला, मामा मन ला। हाँ, अउ अब्बड़ प्यार दुहू। संगवारी हो, अब तो देच बर लगही। हाँ। अरे भांची ह झिल्ली धर धर के ला जाता। अच्छा। जल गे बेटा, ये देख जल गे। अब कल के लिए बचाएगी कि नहीं बचाएगी? कल तापेगी कि नहीं तापेगी? तो फिर? आगी तापत हे कि मस्ती मारा? मस्ती मारा तो हाँ। अरे ज्यादा का झिल्ली जल गे अब। ए दे वाइपर ला धर, अब गाना बजा, अउ गाना सुना चल, ठंडी के मौसम में। आय? मैं सुना। हीरो हीरोइन ला सुनाथे गाना, बोला। ले चल सुना। वाह, अच्छे से सुना ना। हो। ले मम्मी, दे सुना मम्मी। गाना रे, नींबू चाट ले। वाह दे। अम्मा ब्रेकिंग हो गे लागे। दे सुना मम्मी गाना। वाह, मम्मी अच्छा गाथे ना जी, कमेंट मन में आथे। एती आ ना तेहा जी, एती आ काहे, प्रियांशु? पीढ़ा में बकायदा चुरे हर। प्रियांशु, इधर बैठ, इधर बैठ। एती आ बैठ तेहा। हाँ, हाँ। एती खसक ना मामा बैठी हो। ए जगह बढ़िया। ले ना मम्मी सुना ना। कौन सा वाला गाना? कोई भी हो। ले गाओ। दुर्गा मैया की जय। तैया तैया नाचे मोर लंगुरवा, लंगुरवा तो अजब बने हे झूलना। सबको ताली बजाना तबे तो ही। तैया तैया नाचे मोर लंगुरवा, लंगुरवा तो अजब बने हे झूलना। ताली बजाना। एक जन ला बोला। काहे के ओ मैया झूलना बने, झूलना बने दाई, झूलना बने। काहे लगे हवय डोर, लंगुरवा तोर अजब बने हे झूलना। जय। अब दीदी गाही। अब चल, अब देख, ए ह जलत हे, त अंताक्षरी भी तो होना चाहिए ना। हाँ, चल, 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 गा, गा, गा। चल ना, वो गाना वो। थैया, थैया नाचे बोल। ले ना दीदी। नहीं यार, ले ना गाना। ले ना, ले ना। आवाज अच्छा नहीं है, नहीं है। कौन हे वो सिंगिंग वाला कंपटीशन चलत हे बे? त चल, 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 गा, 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 गा। अरे मम्मी, चल। All the best. अरे दादा रे, ऑल the best. ले चल, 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 गा। विकास के फोटोकॉपी। का गाना बोल, नहीं यार, कुछ गाना ले ना, ले ना, वो गाना गा। नहीं यार, बहनी बोला। ले ना, कुछ भी, कुछ भी गाना, गाना। का गाना? का गाना? चलो, आज आप टीवी में देखते हो ना? हाँ, वही वाला। हाँ। क्या गाना देखती हूँ टीवी ले, धड़कन पिक्चर के गाने कहीं कुछ। दादा। ले ना, ले ना, चल ना। सुबह सवेरे लेकर तेरा नाम। चलो, चुप करा। करते हैं हम काम की शुरुआत प्रभु।